जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त अभी हमन जात हन मम्मी, मैं और बाबू दी करके भटगांव कूलर लेहे बर, और हमन ला कुछ कुछ सामान भी लेना हे संगवारी हो, मोला मशीन के सिलाई वाला कुछ कुछ, तेकर सेती महू जात हूँ। तो आप मन व्लॉग में बने रहो संगवारी हो। पैदल पैदल जात हन रोड के पास, बस से जाबो आगे। और मौसम आज धूप निकले हे संगवारी हो, देख सकत हो धूप निकले हे मौसम आज। अउ एती हमर गांव में ईटा बनथे ते ह पूरा भीग गे संगवारी हो, 2 दिन के बारिश से। देख सकत हो एदे एती ईटा बनथे ते मन भीग गे हे। और जात हन संगवारी हो पैदल पैदल, त आप मन व्लॉग में बने रहो, व्लॉग एंजॉय करो। बहुत ज़्यादा धूप करत हे। संगवारी हो, ये दे यहाँ पे ना सेमहा टोरत हे बड़े पापा मन। हमू मन ला दिहा सब्जी। बड़े मम्मी, नहीं है काय हो? हवा होती। बड़े मम्मी, हमू ल देबे हो, हमू ल देबे। ये तो गिरा तो है, वो अच्छा तो है, बहुत फरे हे सेमहा, अच्छा लागथे। रोड के पास आ गे हन संगवारी हो, बस के वेट करत हन, अभी बस नहीं आए हे, बस आ पाही तहन जाबो भटगांव, सब वेट करत हे बस के। बस मिल गे हे संगवारी हो, हमन ला बैठे हन बस में। भटगांव। संगवारी हो, हमन पहुंच चुके हन भटगांव। एदे कपड़ा दुकान, मम्मी चद्दर लहूँ बोलत हे त मम्मी अभी चद्दर ली संगवारी हो, और अंदर जात हन, मैं भी जाहूँ अभी। नहीं आवा कहत रहे जूता निकाल के, पर आगे। लिस्ट तो दे हम मम्मी। संगवारी हो, हमन निकल चुके हैं फैंसी स्टोर से। मैं वहाँ व्लॉग नहीं बनाए हूँ और छोटे से क्लिप बस लिए रहे हूँ। अब हमन जात हन कूलर लेहे बर। अब एदे हमन के सामान के शॉपिंग हो चुके हे और भटगांव के नज़ारा देख सकत हो आप मन। का मम्मी? बस और की बा, बड़े लेबे मोर बर। का बनी रही? मोर सामान भी तो आना चाहिए ना मम्मी। ओमा काय धर? संगवारी हो, गुपचुप खा लेन हमन, अब जात हन एदे प्रदीप एजेंसी भटगांव के, वहाँ लेबो कूलर। एदे संगवारी हो, प्रदीप एजेंसी, यहाँ लेबो हमन कूलर, पसंद आही त। तो बने रहो अपन व्लॉग में। एदे मोर मम्मी जात हे आगे आगे। देखो संगवारी हो, देख कूलर देखत हन हमन। कते कूलर मस्त हवा देथे। प्लास्टिक, बहुत सारा कूलर है, एक से एक कूलर वैरायटीज। और दे वाला ला पसंद करे हन संगवारी हो। ये दिखाते थे भैया हर ठनो छोटे कूलर। एकर बटन पीछू आगू में। हवा तो देथे, अच्छा। बढ़िया हवा देथे। अच्छा हवा देथे। दुकान में देथे, घर में नहीं देवत, तो दिक्कत है। अब बाजत कैसे होगा? गला दिखावा तुम। सब जगह ले जा रहे हैं, दोती और कमरा कमरा है। मस्त है, वाव, जबरदस्त है ना, एकदम एक नंबर। कूलर देख चुके हैं संगवारी हो, मैं एती बाहर में आके बैठे हूँ। मम्मी अभी ना सीलिंग के लिए पंखा देखत हे, भाई के रूम के लिए, तो मैं एती बाहर आ गई हूँ और हमन कूलर पसंद कर डाले हैं संगवारी हो। तो मैं आप मन ला घर में जाके दिखाहूँ, घर में मतलब कूलर आ पाही तब, और फिर अभी थोड़ी देर बाद फिर अब हमन घर निकलबो। संगवारी हो, हमन एते ना पीछे गोदाम में आए हन, अभी हमन के गाड़ी नहीं आए कूलर ले जाए बर, त एती अलमारी देखे बर आए हन। मम्मी भी आत हे। हाँ, सही में। बिक गए हे, हाँ। बिक गए। हाँ, केरा जाही, नदिया प्लाट। हाँ। हाँ। मम्मा लेकिन कितने अच्छे से दे, देख, फुलवारी वाला है, दे। फूल वाला। हाँ, आईना लगा देथे, लगाए बर। नो है, से मन टीना चल है। टूट गए कांच मन। तो टेबल मन भी अच्छा लगा। अच्छा रथे राजू। तोरा दिखने वाला है। शानदार। हाँ, मस्त है। जो झंझकुर में अलमारी। अलमारी निखिल के अलमारी से भी छोटे। छोटे लगत हे, हाँ। ये छोटा अलमारी तो कतका के हो? मस्त मस्त अलमारी है ना। तो बेड मन कतना पड़थे गा? ये हा 19,500 रुपए के, 22,500 रुपए। संगवारी हो, हमन आ गेन घर, अब हमन के कूलर भी आ गे। अंधेरा, लाइट नहीं है का? करंट के ना, दहेज ले बहुते टाइम ना, छोटे कूलर ले आओ, भीतरी आवो, सुतबो कहत रहे। ये दे, बिंटू दी के हा, हाँ, के बड़े कूलर किधर से दी? ये दे, ये दे, ये वाला। अउ वो पंखा ले हन, ये दे, छत पंखा। ए, निखिल के छत पंखा। लाल कलर के। हम घर के मन ला पसंद है संगवारी हो कूलर ह। ये दे, ये दिख हरे, देख सकत हो, चलात होते मोर भाई हर। कैसे चलत नहीं? चलत के? तो संगवारी हो, हमर घर आए हे नवा कूलर, त सोचे हन कि पूजा उजा करबो करके। दे दे ननकू नारियल छीलत हे, फोड़ही, है ननकू बना। अउ एती संगवारी हो, सुबह मैं वीडियो में आप मन ला दिखाए रहे हो ना कि बड़े मम्मी बड़े पापा मन सेमहर तोड़त हे करके, त मैं मांगे रहे हो महू ल दहा करके, त दे संगवारी हो, देखो सेमहर। और कौन कौन सेमहर सब्जी खाथो, कमेंट करके बताहू कौन कौन ला पसंद है। छीलत हे बाबू हरे दे, इतना छिला गे हे। God bless you. तोला अच्छा लगथे हो सेमहर सब्जी? मोला अच्छा लगथे। कस्सा कस्सा लगथे, लेकिन अच्छा लगथे। अच्छा लगथे। भिंडी जैसे तो है बाबू। भिंडी जैसे। एती दे, नारियल छीलत हे मोर छोटे बहिनी ह। चाय हवय। काकर बांटा है बाबू? चाय काकर बांटा है? थोड़ा सा है। चल ठीक है, नहीं पियो। तो संगवारी हो, एती पूजा करत हे नक्कू हर। यहाँ पे ना मम्मी भजन चलात रहिस हे, त मैं वाला वॉइस ला म्यूट कर दे हूँ और वॉइस ओवर करत हूँ। त संगवारी हो, देख सकत हो, एदे, ये वाला छोटे वाला कूलर ला दी हे, रूम में ले आए हे, ओकर बर लाए हन। त यहाँ पे नक्कू ह बनात हे स्वास्तिक और पूजा पाठ करके नारियल फोड़े रहिस संगवारी हो, हाँ, प्रसाद बांटे रहिस हे। त हमन ऐसे करे हन संगवारी हो, नया सामान आइसे घर में, त देख सकत हो आप मन एदे। अउ ये वाला कूलर के यहाँ पे पूजा करिस हे, छोटे बहन करत हे। त बने रहो संगवारी हो व्लॉग में और व्लॉग एंजॉय करो आप मन, आगे देखो पूरा। हमन के सेमहर। संगवारी हो, मोर सब्जी चूर गे, सेमहर सब्जी मैं दिखात हूँ आप मन ला। ये देखो, और संगवारी हो, बार बार लाइट ह कटत हे, बार बार लाइट ह जात हे, मौसम खराब हे, इसलिए तो मैं ह सब्जी ला बनाते हुए नहीं दिखाए हूँ। एकदम थोड़ा सा बनिस संगवारी हो, मस्त सूखा भुंजिया बनाए हूँ। और एती बनाए हूँ संगवारी हो, गरम हे, ये दे कद्दू के सब्जी, मखना के, चना अउ मखना। पापा खोही मम्मी। देखो तो संगवारी हो, बन गे हमन के खाना पीना। और रोटी बनाबो संगवारी हो, चावल भी बनाहन, मस्त खुशबू आत हे। तो संगवारी हो, देख सकत हो मौसम ल, कैसे बिजली विजली चमकत हे। देखो, बिजली चमकही तेला बतात हूँ मैं ह। अभी नहीं चमकत संगवारी हो, बताहूँ कहत हूँ तो। संगवारी हो, आज के व्लॉग में इतना ही, मिलबो दूसरा व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और व्लॉग पसंद आए हो तो लाइक करके चैनल में सब्सक्राइब कर दो संगवारी हो। बाय बाय।